ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று சனிக்கிழமையுடன் கூடிய ஏகாதசி வெங்கடவனை பிரார்த்தித்து ஸ்ரீ வெங்கடேஷ ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்யலாம் அடுத்து சங்கடங்களிலிருந்தும் சக்திகளிடமிருந்தும் காக்கும் ஸ்ரீ துளசிதாசர் இயற்றிய சங்கட மோச்சன ஹனுமன் அஷ்டகம் பார்க்கலாம் முதல்ல ஸ்ரீ வெங்கடேஷ கவச்ச ஸ்தோத்திரம் சொல்லலாம் இது ஸ்ரீமத் ஆக்னேய புராணத்துல வெங்கடாச்சல மகாத்மியத்துல வசிஷ்டருக்கும் நாரதர்க்கும் இடையில் நடந்த சம்பாதமாக அமைந்துள்ளது யார் ஒருவர் ஸ்ரீனிவாசரின் இந்த கவசத்தை பக்தி ஸ்ரத்தையுடன் மூன்று மாலை வேளைகள் தொடர்ந்து பாராயணம் செய்கிறார்களோ அவர்களது பக்தியில் மகிழ்ந்து அவர்களது வேண்டுதலுக்கு செவி சாய்ப்பார் விரைவில் அவர்களுக்கு நல்லது நடைபெறும் என்றும் அவசர காலங்களில் இந்த மந்திரத்தை ஒருவர் ஜப்பித்தால் அவர்கள் அந்த கஷ்டங்களிலிருந்து விரைவில் விடுபடுவார்கள் மேலும் ஞாயிற்றுக்கிழமைகளில் இந்த கவசத்தை மூன்று முறை சொல்வதால் நோய்கள் குணமாகும் தொடர்ந்து சொல்வதால் அவர்கள் பரிபூரணத்தையும் அடைந்து விஷ்ணு சாயுஜ்யம் அடைவர் அப்படின்னு இந்த ஸ்தோத்திரத்தோட பலஸ்ருதி சொல்றது நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ வெங்கடேஷ கவச்ச ஸ்தோத்திரம் அசிய ஸ்ரீ வெங்கடேஷ கவச்ச ஸ்தோத்திர மகாமந்திரி காயத்ரி சந்தக ஸ்ரீ வெங்கடேஸ்வரோ தேவதா ஓம் பீஜம் க்ரீம் சக்தி கிளீம் கீலகம் இஷ்டார்த்தே விநியோக ध्यानं ध्यायेद्वेङ्कटनायकं करयुगे शङ्कं च चक्रं मुदा चान्ये पाणियुगे वरं कटितटे विभ्राणमर्कचविं देवं देवशिखामणिं श्रियमतो वक्षो ददानं हरिं भूषाजालमणेकरत्नकचितं दिव्यं किरीटाङ्गदम् वराहः पातु मे शीर्षं केषां श्रीवेङ्कटेश्वरः शिखामिलापतिः कर्णो ललाटं दिव्यविग्रहः नेत्रे युगान्तस्तायि मे कपोले कनकाम्बरः नासिकामिन्दिरानाथो वक्त्रं ब्रह्मादिवन्दितः चुबुकं कामदः कण्ठम् अगस्त्याभीष्टदायकः अंसौ कंसान्तकफ्पातु कमठस्तनमण्डले हृत्पद्मं पाद्वदीनात्मा कुक्षिं कालाम्बरद्युतिः कटिं कौलवपुः पातु गुह्यं कमलकोशभृत नाभिं पद्मापतिः पातु करौ कल्मषनाशनः अङ्गुलीर्हैमशैलेन्द्रो नकराणम्बरद्युतिः ऊरू तुम्बुरुगानज्ञो जानुनीशङ्कचक्रभृत पादौ पद्मेक्षणः पातु गुल्पौ चाकाशगाङ्गधक दिशो दिक्पालवन्द्याङ्ग्रिर्भार्यां पाण्डवतीर्थगः अव्यात्पुत्रान् श्रीनिवास सर्वकार्याणि गोत्रराट् वेङ्कटेश सदा पातु मद्भाग्यं देवपूजितक कुमारदारिकावासो भक्ताभीष्टाभयप्रदक शङ्काभयप्रदातातु शम्भुसेवितपादुकः वाञ्छितं वरदो दद्याद्वेङ्कटादृशिकामणिः श्वेतवाराहरूपोऽयं दिनरात्रिस्वरूपवान् रक्षेन्मां कमलनाथः सर्वदा पातु वामणः श्रीनिवासस्य कवचं त्रिसन्ध्यं भक्तिमान् पठेत् तस्मिन् श्रीवेङ्कटाधीशः प्रसन्नो भवति ध्रुवम् आपत्काले जपेद्यस्तु शान्तिमायात्युपद्रवात् रोगाः प्रशमनं यान्ति त्रिर्जपेद् सर्वसिद्धिमवाप्नोति विष्णुसायुज्यमाप्नुयात् इति श्रीमदाग्नेयपुराणे श्रीवेङ्कटाचलमाहात्म्ये वसिष्ठनारदसंवादे श्रीवेङ्कटेशदिव्यकवचस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् अर्थद् तुलसीदासर् यटिय सङ्कटमोचन हनुमान् अष्टकम् ஹனுமனின் இந்த அஷ்டகத்தை நம்பிக்கையுடன் பாராயணம் செய்பவர்கள் எல்லா பிரச்சனைகளிலிருந்தும் விடுபட்டு விரும்பிய பலன்களை பெறுவார்கள் இந்த மந்திரத்தை மூன்று முறை சொல்ல நவக்கோள்களால் ஏற்படும் தோஷங்கள் மற்றும் ஆபத்திலிருந்தும் பேய் பிசாசு மற்றும் துஷ் சக்திகளிடமிருந்தும் விரைவில் விடுபடுவார்கள் அப்படின்னு இந்த ஸ்தோத்திரத்துல சொல்லப்பட்டிருக்க ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் சங்கட மோச்சன ஹனுமான் அஷ்டகம் ततः स तुलसीदासः सस्मारघुनन्दनं हनुमन्तं तत्पुरस्तात्तुष्टावभक्तरक्षणं धनुर्बाणधरो वीरः सीतालक्ष्मणसंयुतक रामचन्द्रस्सखायो मां किं करिष्यत्युयं मम ॐ सूनो वायुपुत्रो महाबलकमहालाङ्गूलनिक्षेपैर्निहताखिलराक्षसाः श्रीरामहृदयानन्दविपत्तौ शरणं तव लक्ष्मणे निहिते भूमौ नीत्वा द्रोणाचलं युतं यया जीवित शक्तिं प्रकटीं कुरु येन लङ्केश्वरो वीरो निश्चङ्कः विजितस्त्वया दुर्निरीक्ष्योऽपि देवाणी तद्बलं दर्शयाधुना यया लङ्कां प्रविश्य त्वं ज्ञातवान् जानकी स्वयं रावणान्तः बुद्धिं प्रकटीकुरु रुद्रावतारभक्तार्तिविमोचनमहाभुज कपिराजप्रसन्नस्त्वं शरणं तव रक्ष माम् इत्यष्टकं हनुमतः यः पटे श्रद्धयान्वितक सर्वकष्टविनिर्मुक्तो लभते वाञ्चि तत्फलं ग्रहभूतार्दिते घोरेरणे राजभये तवा திரிவாரம் படேநாச்சீகிரம் நரோ முச்சேத சங்கடாத் இது ஸ்ரீ கோஸ்வாமி துளசிதாச விரச்சிதம் ஸ்ரீ ஹனுமனாஷ்டகம் சம்பூர்ணம் ஸ்ரீ குருப்யோ நம ஹரி ஓம் இந்த ரெண்டு ஸ்தோத்திரங்களுமே சக்தி வாய்ந்த ஸ்தோத்திரங்கள் இதை தினமுமே பாராயணம் செய்யலாம் நாம் வெங்கடவனையும் ஹனுமனையும் பிரார்த்தித்து இந்த நன்னாளில் இதை பாராயணம் செய்து அவரவர் பிரார்த்தனைகள் நிறைவேற பெறுவோம் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்